सबसे पहले अभी जब हमनी के मंच में अनुपमा दी स्वागत भइल रहे, हमनी के माननीय मंत्री जी आयल रहे, तो एगो बात कहनी है जात जात में कि आप लोग आशीर्वाद प्यार दी जा कि बिहार में मोदी जी आवस और नीतीश जी दोबारा आवस। तो सबसे पहले तो हम कलाकारन कोनो पार्टी विशेष कोनो चीज से ना जुड़ल रही जा। हमनी के तो कलाकार है जा, हमनी के जे बोलाई जहाँ बोलाई हमनी के जाए के बा गावे के बा, बिना पेंदी के लोटा है जा भाई। तो देखी वैसे बिहार के तो जरूरत बा भाई परिवर्तन के। अब विशेष हम पार्टी से जोड़ के कहब ना, लेकिन गीत के भाव से कहब, बस जेकरा समझे के बस समझ जाए। हे हमार राजा जी कहा तरी कि इतना दिन से हम रुआ से कुछ मंगले नहीं खी, आज यदि मांगा तनी तो हमारी ख्वाहिश रुआ पूरा कर दी। कैसे कहा तरी कि बाली बलिया से चाहे ए हमार राजा जी, बाली बलिया से चाहे ए हमार राजा जी, लहंगा लखनऊ चाही चटकदार राजा जी, कहा तरी कि लहंगा भी चाहिए तातना दिन पर जब रुआ लेके आओ तनी तो तनी महंगा लेके आई, तनी पहन के झमकती आ गोत दिया दिन के देखा के कहती कि हमार पियावा लेके आई बड़े बहारा से। कैसे लहंगा लखनऊ चाही चटकदार राजा जी, बाली बलिया से चाही ए हमार राजा जी, बाली बलिया से चाही ए हमार राजा जी। जब मेहरारू अपना पियावा से मंगावेली सिंगार पटार के सामान तक कहेली, आ एक जानी के भैया साली रुसल बड़ी अपना जीजा से, काहे कहती पता बा कैसे वो अपना जीजा से भी झुमका मंगले रहे, तो जीजा उनकर कैसे कहता रे कैसे सोमारे से मुहावा सोमारे से मुहावा फुलौले बड़ी साली, सोमारे से मुहावा फुलौले बड़ी साली। आ का कहतरी हमनी साली कहतरी अपना जीजा जी से, हमारो शिकायत बा जीजा जी से, कहतरी ले ले आई है जीजा जी, ले ले आई है जीजा जी, कानवा के बाली ले ले आई है जीजा जी, कानवा के बाली ले ले आई है जीजा जी। मेहरारू कहतरी कि साड़ी लहंगा बनारस से लाई, छागल छपरा से लाई, कहे कि ऐजा ऐजा के ये सब चीज बड़ा प्रसिद्ध बा, बड़ा जानल जाला। कैसे छपरा के छागल बनारस वाली साड़ी,
जौनपुर से झुमका छापरा के छागल नरसवाली साड़ी जौनपुर से झुमका काहे की बाटे दिलवा में सर धाया पार राजा जी बाटे दिलवा में सारा धाया पार राजा जी बाली बलिया से जाए ए हमार राजा जी बाली बजरिया कुसुमरा सरिया राजा दी ब्लाउज गो करिया राजा कुसुमरा सरिया राजा जी ब्लाउज गो करिया राजा जी कोई कन परिया रात कीन लिया तू बजरिया कुसुमरा सरिया राजा दी कि हमार जौन इच्छा बा हम तो रउए से नु कहब और केकरा से कहे जाई हमार जिम्मेदारी तो अब रउए बा जब से रउआ हमर के बियाह करके लाइल बनी कैसे कहे के बा कैसे करना के जिमा बाटे तोहरे कपारे कह दिया कि हमार अब जिम्मा तो रउरे बा अब रउआ देश विदेश कहीं भी रही बलिया में रहा चाहे रहा नीलारे करना के जिम्मा बाटे तोहरे कपारे छापरा में रहा चाहे रहा नीलारे कैसे बड़ा हक से कहतड़ी कि बाटे तोहरा पे हमारा अधिकार राजा जी बाटे तोहरा पे हमारा अधिकार राजा जी बाली बलिया से चाहे ए हमार राजा जी बाली बलिया से चाहे ए हमार बलिया से चाहे लहंगा लखनऊ चाहे चटकदार राजा जी लहंगा लखनऊ चाहे चटकदार राजा जी बाली बलिया से चाहे ए हमार राजा जी बाली बलिया से चाहे ए हमार